सज्जनों, आज नवरात्रि के मंगलमय अवसर भी हे। आप सबला हिंदू नव वर्ष के हार्दिक शुभकामना, बधाई। मातृ पूजा के मंगलमय शुभकामना। माता जी आप सबके अनुकूल रहे। दरबार में माता रानी के दुख दर्द मिटाए जाते हैं। दुनिया के सताए लोगों को सीने से लगाए जाते हैं। ये मंदिर है मस्तानों की, हर शख्स यहाँ पर मतवाला, और भर भर के जाम इबादत के, जहाँ सबको पिलाए जाते हैं। दरबार में माता रानी के दुख दर्द मिटाए जाते हैं। तो आज माता रानी के पूजा अर्चना प्रारंभ हे पूरा देश में, पूरा दुनिया में। और माँ के कृपा बिना कल्याण होने वाला नहीं हे। दुनिया में जतका भी प्राणी हे सज्जनों, सब माँ के द्वारा ही जन्म लेके आथे। तेकर सेती माँ के स्थान सबसे ऊंचा हे। चाहे मनुष्य हो, चाहे गधा घोड़ा हो, चाहे कीड़ा मकोड़ा हो, कोई भी जीव जंतु हो, माँ के कृपा बिना संसार में नहीं आ सके। माँ के द्वारा ही दुनिया में जन्म लेकर के आथे, चाहे वो देवात्मा हो, चाहे पुण्यात्मा हो, चाहे धर्मात्मा हो, चाहे महात्मा हो, चाहे स्वयं परमात्मा ही क्यों न हो। परमात्मा ला भी जब आना होथे तो कोई न कोई ला माता पिता के रूप में स्वीकार करथे और ओकर माध्यम से दुनिया में आथे, है ना? जब भगवान राम ला संसार में आना होइस तो माता कौशल्या और दशरथ के माध्यम से आइस। भगवान कृष्ण ला दुनिया में आना होइस तो माता देवकी और वासुदेव के माध्यम से आइस। जब भगवान गणेश ला संसार में आना होइस तो माता पार्वती और शिव के माध्यम से दुनिया में आइस। माने हर प्राणी हा माँ के द्वारा ही दुनिया में आथे, तेकर सेती सब में माँ जुड़े हे। देवात्मा, धर्मात्मा, महात्मा, पुण्यात्मा, पापात्मा, दुष्टात्मा, सब में माँ जुड़े हे। तैसे ममतामयी माँ के स्थान सबसे ऊंचा हे। जीवन में सब ला भूल जाओ, लेकिन तीन ला कभी मत भूलो, माँ, महात्मा और परमात्मा। ये तीनों ही हमर जीवन के आधार हे। बचपना में माँ संभालथे, जवानी में भटकते हुए जीवन ला महात्मा संभालथे, और अंत में जब सारी दुनिया छोड़ देथे ना बुढ़ापा में, तो वो परमात्मा संभालथे। ये तीनों हमर जीवन के आधार हे, तीनों ला कभी मत भूलो, है ना? एकरे सेती बढ़िया गीत घलो गाए हे। माँ तोर ममता जग मा हे महान, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। माँ तोर ममता जग मा हे महान, माँ तोर ममता जग मा हे महान। कइसे करंव मैं दाई तोर बखान, कइसे करंव मैं माता तोर बखान। माँ तोर ममता जग मा हे महान, माँ तोर ममता जग मा हे महान। कइसे करंव मैं दाई तोर बखान, कइसे करंव मैं माता तोर बखान। 9 महीना ले मोला राखे तैं जतन 9 महीना ले मोला राखे तैं जतन के, मोला तैं दूध पिलाए दाई तोर तन के। मोला तैं दूध पिलाए दाई तोर तन के। हे माँ, अत्यंत अपरिमित है तेरी महिमा, सदा पुत्र के लिए करती है तू गरिमा। दासी जैसी देवी तू पुत्र की सेवा करती और सदा मित्र के भांति विघ्न बाधा हरती, देती उसको सतत शिक्षा शिक्षक जैसी और करती उसकी देखभाल संरक्षक जैसी, करती उसकी देखभाल संरक्षक जैसी। 9 महीना ले मोला राखे तैं जतन के, 9 महीना ले मोला राखे तैं जतन के, मोला तैं ह दूध पियाए दाई तोर तन के, मोला तैं ह दूध पिलाए दाई तोर तन के। तोर करजा मा डूब गे हे भगवान ओ, तोर करजा मा डूब गे हे भगवान ओ। कइसे करँव मैं माता तोर बखान ओ, कइसे करँव मैं दाई तोर बखान ओ। माँ तोर ममता जग मा हे महान ओ, माँ तोर ममता जग मा हे महान ओ। कइसे करँव मैं दाई तोर बखान ओ, कइसे करँव मैं माता तोर बखान ओ। तू कितनी भोली है, तू कितनी प्यारी है, सबसे न्यारी है हो माँ, हो माँ, हो माँ, हो माँ। तू कितनी भोली है, तू कितनी प्यारी है, सबसे न्यारी है हो माँ, हो माँ, हो माँ, हो माँ। दुखन लागे माँ तेरी अँखियाँ, दुखन लागे माँ तेरी अँखियाँ, मेरे लिए जागी तूने सारी सारी रतियाँ, मेरे लिए जागी तूने सारी सारी रतियाँ। मेरी निंदिया पे अपनी निंदिया को तूने वारी है हो माँ, हो माँ, हो माँ, हो माँ। तू कितनी भोली है, तू कितनी प्यारी है, सबसे न्यारी है हो माँ, हो माँ, हो माँ, हो माँ, हो माँ, हो माँ। सियावर रामचंद्र की जय।